जब करा तारू चैलेंज अपन काबू भेजब हो तहरा माई के लेवे खातिर अपन बाबू भेजब हो अपन बाबू भेजब हो हर के तीन पता तीनों का चना रहे हम गाँव थे ना तीनों के तीनों का चना रहे काबे आके 4 गो बहिनिया चारों के चारों छिना रहे परदुमन परदेसी बनाम बनाम कानमोहा ठीक है आप लोग गा रहे हैं तो हम बीच में आपके गाना आइए मंच पे आइए हम गा रहे हैं काट के आपने क्यों हम जौन गायब तारा याद ना होया तू जौन गायब हमरा पापा बा तू ये गायबा हां तू जौन गायब हमारे दिन पर चढ़ल करैला टमर चाई का करी परदुमना हो गइल छिना रे कर्मा जब करा तारू चैलेंज अपन काबू भेजब हो जब करा तारू चैलेंज अपन काबू भेजब हो तहरा माई के लेवे खातिर अपन बाबू भेजब हो तहरा माई के लेवे अपन बाबू भेजब हो खोज खबर गलत ना खोज खबर कैसन तहर मम्मी बात सवाल का जवाब ले ठीक है दे रहे हैं लेकिन उसका एक कायदा होता है ना कि जो आप इशारा करो मुझे गलत लग रहा है ए भाई बढ़िया लगता हो कहे खाली कैमरा घुमाओ सब भाई और पब्लिक और डाली हो कैमरा घुमाओ है ना पब्लिक की और कैमरा जितना यूट्यूबर लोग आइल बा सब कोई सब कोई है ना कैमरा घुमावे सब कोई आगो जोरदार ताली होके के चाहिए अजयकार बोला बोला आनंद कंद भगवान के जय हो तताहरा माई के लेवे खातिर अपन बाबू भेजो आप लोग गलत इशारा करेंगे तो मैं नहीं गा पाऊंगा हमरा बैठ के लेवे के मन नहीं के केहू से आप तहर जवाब गलत ना देखो दुआती बोली ले जा हमनी का ठीक है दुआती जगह है पर जाई मैं आपका रिस्पेक्ट कर रही हूं आप मुझे रिस्पेक्ट दीजिए अरे रउआ बुझाई के ना भी तकले नहीं ठीक बा वो सटा के वो खाती भाव दे खाती केहू और बना ना कि हम बने आई ना है मनली ए रउआ कहानी तू आना जानली हर दिया जारी मनली बजाओ बेंजू बजाओ परदुमना के बहिनी के दहेज ली हम अरे दिया रोशन के बहिनी के दहेज ली हम पंडित जी जाके तई बैठ गरली हम उठली मनली बजला ये शंख बजला लेकिन पंडित जी यार अब तो गोला वाला ट्यून मुझसे मत बोलिए प्लीज बजला नहीं तो हम सही बता रहे हैं नहीं तो फिर मैं बोलूंगी कैसे कहूंगी तो मेरा मित्र है ये ए रोशन जवाब दो जवाब गाना बता दीजिए ना कि शहरी मुजरा नहीं के चलो अच्छा गाना से जवाब दी हो हां गाना से गाए गाना से हां बोल के ना पक्का पक्का का पक्का पे आके लड़की से क्या लड़ता रहा लड़की से का मऊ बोला चल लड़की से बरियारी देखा मर्दे लड़की से लड़ेला माने अपने लड़का में लड़ी जाके त का होई छिलाई छिलाई और कुछ ना होई मर्द अखाड़ा में लड़ला मेहरारू से ना ता अखाड़ा में तू नु बारू कि तहर ये भतार अखाड़ा ना है ये मंच है गीत गवने का ये खड़े है तारा पता नहीं है गाना गाना ना इनका के जब ले अखाड़ ना देबो धक त ना बुझाई के अखाड़ा लाठी काला ब्यास अरे का बे आके माई गइली रूस आई आहोर मां भी मचे त तू माई के कहले बड़ू हम ना कहो ना त कहलू हम तू कहलू कहले नु होके नु आपने गाया उसके बाद अरे तका पे आके माई गइली रूस आहो छेवड़ा में गई जाके गइली सूत ए आ उनका नैहर के गादा आवेला आहे गोहे को के जगावेला
गलत ना है गोपाल गाड़ी है सखी लोग तिलकवा बरातवा में गावेला तू गलत मत मनी है उहे रोल अदा करता नहीं तिलक काबे के दीदिया गइली रूस जा गोपाल गाड़ी है आ रहा हो रोडवा पर जाके गइली सूत स्कूलिया के गगरी स्कूलिया हो गई स्कूलिया के गगरी गइली सूत आ स्कूलिया लइका आवेला उनका कॉपी पर कलम चलावेला हमनी के जौन गान तारा याद नहीं खे मैंने आपको बार बार बोल रहा है मुझे इशारा मत करिए मुझे बुरा लग रहा है पत्तू बारू तक के करा पर्सनली मुझे बुरा लग रहा है पब्लिक के मजा आवता बस हमरा मतलब होता नहीं सब मजा आवता भाई मजा खत्म बस जय जय बा अदैया फिर बबुआ ताहा लोग के मजा आवता है चिड़ई के जान जाए लड़का के खिलाओ ना मजा आवता बतावा ये गलत आदमी से पंगा ले लिया हम कहने हो कि निमन निमन योद्धा के बोझा बांधने वाला से दोनों आई ओझा के मौत से मरी मेहरारू से मरी हो सब एक बे हां बोली खाना बनल खइलू हो कि ना ना लेकिन हम तो तहरा के ही जाके खाना स्पेशल मंगा के अपना भिड़ी आलू दम खियल रहनी है लेकिन एगो बात तू शिकायत पेलू हुआ अच्छा ना लागल हो काहे ना शिकायत तो हम ओतने कह हां आलू आलू मत कर कबे आलू हम देबो आ तारा माई पर चढ़ल बा भालू आलू हम देबो ले ले उनको के कहे तब कनी तू कह फिर अब मां पे आने बार तो तू एक बार माई के कहले पर तो हम 20 बार कह ई मत सोचे कि हमरा 40 बार कहे ना आवेला लेकिन हमरा तू अच्छा ना कह है या बैठल बानी कह ई मत सोचे कि हमरा 40 बार ना कहे तू लेकिन 60 बार कह 60 बार लेकिन लय में नहीं के तो हम कहां पे लाइन लगावत तू 500 बार कह लेकिन लय में कहे के बा हम लय में कहब गाना के जवाब गाना से बात से ना जे बक बक बोले लगा के बकलोल कहल जाला पता बा कि ना अदे जे बकर बकर बोलेला उ बकलोल कहल जाला आ दोनों जंघिया के बीच में मारो जाला ओकरा के गोल कहल ओई ई त हमार डला खगली तभी बोलते बानी तो 20 में से तू उठा लेला ना आ तो जंगिया हटा के कछिया मार दो हम बैठ जा हम बैठी अरे तू कह तो फिर हमारा खड़ा हो जाए के पड़ी उ न मर्द बा जे औरत से लड़ रहल बाटे अरे मर्दे औरत से लड़ेला तारा पता नहीं खे काबे अदार तो हम भी अपने आप में औरत नहीं जबकि मर्द ही के जो ऑप्शन ढूंढ रहे हैं अरे तो तार जोड़ा हाथा भोजपुरी में हाथना सुंदर कोनो गायिका के केस होला हाथना सुंदर कोनो गायिका के डांस होला ई त केस आतना लम्बा लम्बा बाकी पैंट नहीं पहनबू तो इज्जत ना जाए गलत बात इतना लम्बा लम्बा बात तू अपन इज्जत के ख्याल कर ले बड़ू भाई अदैया फिर चुमावे अदैया फिर चुमावे चलली पर दुमन के बहिना ना अदैया फिर ओए देखो देख बड़ो अदैया फिर चुमावे चलली रोशन के बहिना ना अदैया फिर चुमावे चुमावे